धूपमाग्रापयामि वनस्पतिं भवेद्विनानाधूपमनोस्मे आग्ने सर्ववेदानां धूपोऽहमदोषदां धूपमा वनस्पतिं भवेद्विनानाधूपमनोस्माग्ने सर्ववेदानां धूपोऽहमदोषदां धूपमाग्रापयामि ब्रह्मणे स्वाहा मध्ये वज्रकपालयां समर्पयामि कर्पूरमङ्गलानन्दनीराजनं दर्शयामि हिरण्यरात्रमदे पूर्णमधारमृव्याधानोदेकदा ब्रह्मणपदरेकदैव यजमानायश्चैषदाते मानोधनञ्छादवेदोषां शम्भुसञ्जयत् अपसदधनागणैः श्रियामापाधिपाधय नमः सरस्वत्यै नमः नित्यजग्धनरूपाय नमः सर्वलोकैकपूजिताय नमः श्रीमन्मन्थकटाक्षलब्धपीठवब्रह्मेन्द्र समारूढं मेदं प्रदक्षिणवान् पत्नीपुत्रपरिवारसमेतं ग्रामन्दस्मृतिकरणसूर्यग्रहसदीपेन्द्रस्रागारमण्डले मध्यमदिग्भाग कलशमुंद मज्जुलवेणि सूर्यग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि सन्निधापयामि अभिमुखीकरोमि मलजीस्वर्णि चन्द्रग्रह देवता श्वेतवर्णं श्वेतगन्धं श्वेतपुष्पं श्वेतमाल्यां भद्रं श्वेतश्चत्रद्वाजरपताकादिशोपनित्यन्तसमारूढं मेदं दक्षिणवान् पत्नीपुत्रपरिवारसमेतं ग्रामन्दस्मृतिकरणसूर्यग्रहशोत्पागारमण्डले आग्नेय दिग्भागे चन्द्रग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि सन्निधापयामि अभिमुखीकरोमि ब्रह्मणे स्वाहा नैवेद्यं मंगलनिराजनं विरण्यरात्रमदो पूर्णमुखारमद्याजानेति एकदा ब्रह्मणपदेकदेव यजमानायस्तेव ददाति गोरेभ्यः सर्वेभ्यो नमस्तेऽस्तु रुद्ररूपेभ्यः कर्पूरमङ्गलानन्द नीराजनन्दं भगवान् की जय शिवजी स्वामदेवता सुप्रीतः मुखाकरस्तमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतं सकं विलासिलोकरक्षुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् जय गणेश पाहि मां जय गणेश रक्ष माम् नायकं विनाशिते नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् गणेश पाहि मां जय गणेश रक्ष मां जय गणेश पाहि मां जय गणेश रक्ष मां मुराकरतमोदकं सदा विमुक्तिसाधकं नमस्करोमि मंगलानन्दनीराजनं दर्शयामि मानसं ख्यातवेदोगां शम्भुसञ्जयं प्रदक्षिणामि श्रियामापरिभा